करे। हमारा के तो हम पूछते नहीं कि सही अपन आएंगे काहे जे बूढ़ हो जाला ओकर मेकअप करे के मन ना करेला। बाप रे अजीबे से देखत नहीं देखत देखत एकदम सने ऊ हो गइल बाटे। ई का हमरा के समझले बड़ी स जत ना मुंह मेकअप करे ए जे एगो सास बाड़ी से कोन के पतो केतना सजा धजा के बाहर भीतर भेजत ऐसे एगो हमार पतो है बाड़ी स खाली जब देखत तब अपने उठलाली मारला में रहत ऐसे अपने बिजी रहत ऐसा हमारा के नहीं से पूछत। हम सोचे तनी के बार कहली फैशन अपने से तनी हम एक बार सोच के देखी कैसन लागत तनी। अब का लगाई पहले क्या तनी सबसे पहले माला पहले। अरे की गन बैठल बड़ी सब तो देखी तब बोलबे करी वो करे हौबे चोरा के तो पैसे लेके आइनी हम। अरे वो झुरा गइल बा पहिनले रहती तब ना हम जानती के गाने पहिरल जाला समझे में नहीं के गाने पहिनल जाला। हाँ अब तोहरो तो आँख लगते बाटे कि फैशन करतनी तू कम होगा देख जरन चलिए जनवावे कि मैं बुढ़िया फैशन करतिया माला पहन लेने। अब देखी कैसा लगता नकिया पहन ले ऐसा तो मन टिका न नहीं सोचत ऐसा नहीं अपन हमारा के कुछ समझते नहीं खीस न समझ से हमारे भगवान हाथ नहीं कौन दिले हम ना अपने से सज जाई। ताकत ताकत के अब कहली स ना तन टाइम से कुछ पूछो तरी सा ना कुछ एक बार हमो सज के दिखाइए दे तनी कि लो सब कैसे होखेला एक बार हमो दिखाइए दे तनी। देखा था कितना निक लागत ई कहां जाता नहीं जी आई हमार कहां से लेके आई हो टूटी ना तो जानतो नहीं खी कितना निक लागत नहीं तो पैसा निक लागल बटे एमे खिसियल कौन बतिया माने कि हमार मन का करतटे हमनी के पतो है कि मेकअप नहीं खिंजा करता बूढ़ भइनी मेकअप करतनी अब कोनी भतारे खिंज जाई हैं मन जे भतार के जाला कनिया उहे फैशन करेला बतावो हमार मन कमा करे खातिर जंगल टूट जतटे आई घूने लग जतटे तर मन देख लेबे त सोई नहीं करे के बेर त हाथे को टूट जतटे छटक जतटे घून पर जतन सन नोचे से देबेंगे ने इतने अथी बटे तो मांग ले अपनी भातारा से कि भातारा मर गइल बा नहीं टूट जाए तो कहबू कि तोड़ दिहला टूट जाए तो टूट जाना न करे के न धरे के सही कहत रहली है दीदी कि बूढ़ नहीं खे ई दूसर बियाह कइल चाहती है बुढ़िया। हां माने कि हम दूसर बियाह कइल चाहतनी छुआलू छोबो मत करे दुबारा त हाथ धक तोड़ दे भेंगन कच दिना छटक जाई गठिए जानते नहीं खूब लेके बढ़ जते लिपस्टिक एक तो और करेजा फाटत रही तो और ना चाहेले अब तो जानते ले कि हमारे लिए सुंदर लागत रही ऐसे कर करेजा फाटे लागल देख कैसे ऐठत आइलियो। अरे कजन कहाँ से देख रहे भगवान जी हम के तो चोरा उरा के लेके आए रहने तनी सज धज के आ तनी हमू देखी कैसन लागत तनी बताओ कैसे हथियारी नहीं ज्यादा है भगवान जी हमारे हाथ ऐठत ए भगवान कर कि करे हाथवा ऐठा जा पतो ही बिया एकदम नागिन हियो काई हमके फैशन कर दे ना कर दे रे कुल अमरूदिया कने के त तूर लेता पाकल अमरूद का करत रहो ए जो अमरूद खोजतनी जी अमरूद हां अमरूदिया के तूर लेता कुल बड़ा तोरा के अमरूद खाए के मन कइले बा त माने आंगन बा त हम ना खा सकीना मंगा ना सकेलू मतलब घर में से बाहर निकल गेल बारू आबादी में का हटे हो आंगन ना त का हटे बाहर कोन गइल बनी आंगन बाहर मांग ना सकेला हैं अपनी आमा जी से ना मांग सकेला आमा जी त फैशन में चूर बाड़ी त का जी उनका भी फैशन में चूर में उनका भी का उनका लिपस्टिक से बिंदी से फुर्सत में तब न कुछ हमने के काम हां तो ओकर सहूर है नहीं के बुद्धि है नहीं के ओकरा में फिर से जवान होकर चाहते जो कोनो बात नहीं है तूर ले आ तूर लो जा घर में दर दे देखी त का कही रो के हम ही खाली जाई आई रो केहू से मांगे का है ना बाहरी निकल के चली आओ तड़ी ए रो का बोलत रही ना जी तने मने आगुन त मने का हो गइल अरे लाज शर्म बाटे घर से बाहर निकल तड़ू हैं मने हवा लाज शर्म नहीं करो घर आने की त मने कारी छुटकी मने देख लो भाभी देख लो नहीं लगा था सब ताकत है हां ये लोग त दीदी नहीं बुझ गई बाड़ी की हो गइल बड़ी वैसे न तोहने लोग मार गए रोगी बढ़ जा का हां मतलब मालकिन बन गइल बड़ी कि हमारे पूरा बात कि बगीचा में गइल बिया तन चल तोहनिया को बात बताई
का मने अपनी माई के ना समझाई। अरे माई के बुद्धि है ये नहीं, दिन भर लिपस्टिक या मेकअप लगावल करे। अब कौन बाप है आपको खोजे तड़ी माई? समझ अब में ये नहीं कौन क्या पाली तो कहियो ना क्या। अरे काहे देख के जरूरत है सब, मान ले कि माई बूढ़ हो गल बिया, को दिन का मेहमान बिया। अरे तुम अरे आज बता कल चली जाई। हमनी के चोरा चोरा के लगई हम मांग लो सौख बटे तो हमनी के ना देबल तब ना। अब चीज समय पर ठीक चल जाई देखी हटे में बैठल बड़ी हुई अंगना में। ऐनिया अब बैठ रे वो बात बताई बैठ का कंचे कह जाला कि औरी उन्नीक रति रूपा त के लगाई त लुका तनी उनका मुंह औरी निमन रहित ना, घइली नियर पेट ना रहित ना त ई का करी त बुढ़िया ई दिन दहाड़े कोनो के लेके लिपस्टिक त हमार खत्म हो गइल, एगो बस बचल बाटे, समझ गनी ना। तब तो के ना कहल जात रहल कि हां दीदी ऐसन बात हो गइल बा घर में। उ त आज हमार हार लेके चल गइली ह। हारावा हां पहिन के मार झुमक वाले उतले हम घर झाड़ के नहीं दादा बुझाता कि घर में कुछ बाकी होती ना, सारा छुपा के रखे के पड़ी है। ये सोचले कि बस हम हथवे में मोर नहीं है त मुड़िया में मोर देते कि परने में निकल गए स्कूल में कपा ऊपर जाके कइले रहती। कुछ भइल बता आज खूब दम भर कहले बनी कइले बनी। ए जे हमरो टीका मिलत नहीं थे, हमरा टीका? सब होता बुढ़िए पर। बुढ़िया अरे बुढ़िया त ई रंग बाजिया न कहे के ना चाहिए। ये पूरा गांव के आदमी के परेशान करके रख दे रहे। हमके कुल चाची लोग न बतावे ली जा चोरी करत रहली हां। चोरी नहीं हाँ। बस मेकअप मार के अभी बुढ़ौती में होता ना लिपस्टिक लगती तो जवानी में का कुछ भी करत करी सब समय पर ठीक लागेला जी। तब का? कि बिना समय पर टीका मन टीका पहन के बैठ जेल जाला। अब बेटा भतार हो न स पतो ही उतार ले हली त ई कौन मतलब भइल त ना त बियाह कइले त न लइका हो पैदा करौले रहती। केहू बोले वाला नहीं थे, लाज ले हाँ, हता तो बाना बोलेला नइखे ना। लाज शर्म रही तब ठीक बा, ठीक ना बा। समझती। हां त सोच लिह चली न तन कि टेढ़ अंगुरी से अरे सूझ ई अंगुरी से उहे घिना बाना, निकली ना त हम समझ सोच ना। टेढ़ कर देई। तनी सा गढ़ा लिपस्टिक लगा त कहत रहन कि लिपस्टिक खतरा देला कहां जो देखा जरा चली जा। हैं अरे का करी हम कुछ ना करी। चली ना आई हां ना रो आई पूरा हाल करब ला तुमको खाइब लेकिन हम तो झगड़ा होई में कर आई ना रो हम ना जइयो तू। बताओ यहाँ नहीं लगा केहू का पतो ही अमान होखी आए जतने की अमान बाड़ी स अपन काम धंधा की फेरा में गुजारी नहीं सब पड़त, खाली हमारे फेरा में पड़ रह तरी स। इतना हम बाउर हो गइल बानी हैं, शरीर में बुढ़ाला कि मन बुढ़ा जाला। देखा कैसे देख के जरा तरी स आपन नहीं जे चिंता करत जे बस कुल हम ही बानी, खाली मुंह बोले रह तरी स हमारे के हम ही काम धंधा कर तारा के रोकले बानी बैठ जा मेरे कपड़ा पे बैठा बुका मने रोड़ा के केहू देख के जरूरत नहीं खे रो तो इतना सुंदर लागी ना। अभी तो हमनी के रो फेल कइले बानी कइले ही बानी मतलब टीका मंटी का हमरा लौकत नहीं खे। अच्छा ये बताओ जब हम एक पहले हमके ना मिलल तनी ये जमाने में कम से कम कली हां ई सोचने के अपन साथ पूरा कली के जानता थे कि कब के मर जाई कि जी अब ऐसा जिए त ना न रह। ठीक बा हमरा जदी साड़ी में बना के पहन हम हां पहिना देतो त ठीके रहल रे तनी मतलब द्वार पर गोबर फेकल बाटे ठीक बा उ के काढ़ी। अरे त गोबर पानी त हमारे न जीवे बाटे कि तो हमें के करे होय दिन जा करे खातिर और ऐसा ना करे सब समय पर ठीक लागेला। जिंदगी भर करते रही पतो ही उतारल आदमी काम ही करे खातिर हां मेहंदी लगा ली दोनों पैर में बैठ जाई ठीक बा ना। का हमरा के एकदम सने जियल की में कोना तू कर देले बानी जो हुनकर चोरा के हई पे ना अरे त खा गइनी हो कि फेर हम ध देले रहती हमरा टीको मिलत नहीं खे कई दिन से हमर किस बड़ा त हम ल या त हमरा के चोरिन बनावल हम तो टिका कर मतलब ले ले बनी त दीदी से पूछले रहनी हारवा के बारे में के लेनी। हां ए भैया तो हम लोग के मुंह है ना लागले बेकार बाटे जा हम जातनी गोबर काढ़े तो हम आराम कर हाथ ना सिंगार पटन करो तो बुझाता कि दूसर पटाई अतना तो हमनियो के सजने धजनी। एक्शन। नमस्कार प्रणाम हम खुशी गोड़ छुके गोड़ लगतनी आई देखिन जे हमनी की वीडियो बनातन जे अपन टीम बाटे तो वीडियो अच्छा लगता दिल से लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, कमेंट बताओ जे कि वीडियो कैसन लागल। नमस्ते प्रणाम पूरा भोजपुरी समाज के गोड़ से गोड़ लागतनी हम सोनी सुमन और आगे ममता जी बोलो। नमस्कार प्रणाम हम ममता यादव आप सब भोजपुरी समाज के गोड़ छुके गोड़ लगतनी और चैनल का नाम नमस्ते मैं रवि पांडे और चैनल का नाम है इंटरटेनमेंट द न्यूज़। तो आप लोग फॉलो करें और सब्सक्राइब करें और वीडियो शेयर करते जाएं। नमस्ते मैं कृष्णा कुमार यादव। आप लोग इंटरटेनमेंट चैनल को फॉलो करें सब्सक्राइब करें। धन्यवाद। नमस्कार